अब बेरा हे प्रदेश के जम्मो छोटे बड़े खबर म फटाफट नजर दौड़ाए के। त देखव दनादन खबर के ठिकाना, खबर हकन के। 15 अगस्त ले जम्मो जिला कलेक्टर ऑफिस म खुलही गढ़ कलेवा, मिलही आनी बानी के छत्तीसगढ़िया व्यंजन, सरकार कति ले आदेश होइस जारी। मुख्यमंत्री भूपेश बघेल नाबार्ड बैंक के अध्यक्ष ले वीडियो कॉन्फ्रेंसिंग के जरिए करिस संवाद, कहिस नाबार्ड के सहयोग से कृषि अउ ग्रामीण विकास के काम साबित होत हे मील के पत्थर। पूर्व सीएम रमन सिंह ट्वीट करके सरकार ऊपर फेर साधे हे निशाना। सत्ता के अभिमान म सरकार द्वारा संवैधानिक गरिमा ल भुलाए के बात कहत हुए राज्यपाल ऊपर दबाव बनाए के कहिस बात। गोबर खरीदी योजना म भाजपा नेता मन के आरोप ऊपर अमरजीत भगत के आइस बयान। भाजपा ऊपर तंज कसत हुए कहिस, भाजपा के नेता हो गए हे शहरी बाबू, कथनी अउ करनी म दिखे लगे हे फर्क। देश के इतिहास म पहली बार करे गइस वीडियो कॉन्फ्रेंसिंग ले लोक अदालत के आयोजन। कोविड-19 के संकट काल म लगे ई लोक अदालत म करे गइस कई मामला के निराकरण। राशन कार्ड ल लेके भूमिहीन कृषक मजदूर मन के सर्वेक्षण म बड़का खुलासा। 18 लाख गरीबी रेखा कार्डधारी मन संग 5 एकड़ ले ज्यादा जमीन होए के आए हे रिपोर्ट। अब 18 लाख कार्ड ल करे जाही निरस्त। अब आरटीई के तहत अपन लइका मन के निजी स्कूल म भर्ती कराए बर अउ मिलिस समय। अब 12 जुलाई रात 12 बजे तक करे जा सकही आवेदन। क्वारंटाइन सेंटर म लोगन मन के आत्महत्या के नइ रुकत हे मामला। प्रदेश के कई स्थान के बाद अब सीतापुर म बेंगलोर ले लहुटे मजदूर फांसी लगा के कर लिहिस आत्महत्या। गरियाबंद म एक महीना के भीतर तीसर बार तेंदुआ खाल के तस्करी करत हुए तस्कर ल करे गइस गिरफ्तार। तस्करी के लगातार मामला आए ले अवैध शिकार के आशंका अउ विभागीय सुरक्षा ऊपर उठत हे सवाल। बिलासपुर पुलिस ह अंतर्राष्ट्रीय डाटा हैक कर धोखाधड़ी करइया गिरोह ल धर दबोचिस। महंगा मोबाइल, लैपटॉप अउ इलेक्ट्रॉनिक डिवाइस करे गइस जब्त। लगातार बाढ़त कोरोना के मामला ल देखत हुए जशपुर कलेक्टर द्वारा पूर्ण लॉकडाउन बर जारी करे गइस आदेश। 11 अउ 12 जुलाई के पूर्ण जिला म आवश्यक वस्तु के दुकान ल छोड़ सब कुछ रही बंद। कोरोना संक्रमण के बीच रायपुर एम्स ले आइस सकारात्मक समाचार। 89 वर्षीय बुजुर्ग कोरोना ला मात देके होइस पूरा तरह ले स्वस्थ, उपचार के बाद होइस डिस्चार्ज। राजधानी म 3.5 साल पहिली होए हत्या के मामला म होइस खुलासा। 2017 म होए ए मामला म मृतक के बेटा ला पुलिस करिस गिरफ्तार। कड़ा पूछताछ म बेटा कबूलिस अपन अपराध। रायपुर म शहरवासी मन ल कोरोना के प्रति जागरूक करे बर नुक्कड़ कलाकार यमराज अउ चित्रगुप्त के भेष म चौक चौराहा म निकल के लोगन ल करत हे जागरूक। रायपुर स्मार्ट सिटी लिमिटेड अउ रायपुर यातायात पुलिस मिल के करत हे संचालन। कबीरधाम म होए लूट के वारदात म होइस चौंकाए वाला खुलासा। मालिक के मुंशी ही करे रहिस लूट के साजिश, छह लोगन ल करे गइस गिरफ्तार। सोशल मीडिया म बगरे खबर मन ल लेके मंत्री टीएस सिंहदेव जताइस नाराजगी। कम्युनिटी स्प्रेड अउ पूर्ण लॉकडाउन के खबर ल लेके कहिस, झूठा खबर बगरइया मन के खिलाफ होही सख्त कार्रवाई। कोरोना कम्युनिटी ट्रांसमिशन स्टेज के अफवाह ऊपर टीएस बाबा के आइस बयान, कहिस भारत म अब सबसे सुरक्षित राज्य में से एक हे छत्तीसगढ़। बरसात के शुरुआती दिन म प्रदेश म दिखत हे बरसा के अच्छा स्थिति। बरसा होए ले किसान मन म दिखिस खुशी। साजा ब्लॉक के नगर देवघर चौकी पुलिस ल मिलिस बड़े सफलता। पुलिस ह मुखबिर के सूचना म मवेशी के तस्करी करइया ट्रक ल करिस बरामद। उहें, ड्राइवर मौका के फायदा उठात हुए भाग निकलिस। लगातार विश्व हिंदू परिषद करत रहिस शिकायत। बीते दिन बेरला म भी नौ ठन गाय ल माजदा ह रेत के हो गे रहिस फरार। बेरला थाना म करे गे रहिस शिकायत। बरमकेला ब्लॉक के मौहापाली म एक कोरोना पॉजिटिव केस सामने आए के बाद पूरा बरमकेला ब्लॉक म हड़कंप मच गए हे। काबर के पॉजिटिव केस वाला मरीज अपन गांव म हफ्ता भर ले झोला छाप डॉक्टर ले इलाज करात रहिस। जब ठीक नइ होइस त सामुदायिक स्वास्थ्य केंद्र बरमकेला म इलाज कराए रहिस, जेकर ले ओहर कई लोगन मन के संपर्क म आए रहिस अउ इलाज करइया झोला छाप डॉक्टर ह दर्जन भर ले अधिक गांव म इलाज बर घूम चुके हे। कवर्धा के एलआईसी ऑफिस म नवपदस्थ ब्रांच मैनेजर ह कोरोना पॉजिटिव पाए गे हे, जेकर संपर्क म आए 30 बीमा एजेंट अउ लोगन ल होम क्वारंटाइन कर दिए गए हे। उहें, जिला के ग्राम भाटकुंडेरा म बेंगलोर ले लहुटे महिला के कोरोना पॉजिटिव निकले के बाद इलाज बर भेज दिए गए हे अउ गांव ल कंटेनमेंट जोन घोषित कर दिए गए हे। सीपत क्षेत्र के जिला पंचायत सदस्य नूरी दिलेंद्र ह शनिवार के सीपत क्षेत्र के ग्राम नरगोड़ा, पोड़ी अउ ठकरपुर के दौरा करिस। ए मौका म लोगन के समस्या ल सुनिस अउ निराकरण के आश्वासन दिहिस। मोदी सरकार के उपलब्धि बताए बर पहुंचे जिला पंचायत सदस्य ह कहिस के कोरोना के लड़ाई म प्रधानमंत्री नरेंद्र मोदी एक सक्षम नेतृत्व के प्रदर्शन करत हुए देशवासी मन ल हर संभव मदद पहुंचात हे। अब मौका हे घर बैठे टीवी अउ स्मार्टफोन जीते के। हमर मोबाइल ऐप न्यूज़ 36 लाइव ला गूगल प्ले स्टोर म जाके झट ले डाउनलोड करव अउ छत्तीसगढ़ी जनउला प्रतियोगिता म भाग लेके घर लावव टीवी अउ स्मार्टफोन। त अब बेरा हे छोटे से ब्रेक लेके, ब्रेक के बाद फेर मिलबो। तब तक देखत रहव आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज।